माँ धर्म दीदी पुष्पा है, वो अगुवाई कर रही है। हम उनसे भी चाहेंगे कि जो बच्ची को उपवास मिला है, तो आप, मतलब, उसको, उनकी माँ के ऊपर इसका उपवास को आप चेंज कर दिए, बदल दिए, तो उसके बारे में बताइए। नीन तेंगे। ये अरको चंदा टोली नू इन्ना दोबारा इन्ना ई मनवा ख़द्द गे उपास ख़क्खरा लगी रई, जितन बेटा गे भी इन्ना 21 उपास रहचा, इन्ना तोड़ार की जबरदस्त नौ उपास रई। और ई मनवा ख़द्द छोटे कुना रई, 6-7 साल मंजकी रई, इदी गे उपास बाचा 21 उपास रहचा, तो 21 उपासन तोड़ार की जबरदस्त ख़द्द आली एड़ो बेड़ो मना कालगी। इन्ना अन्न पानी चलते बेचैन मना लगी, सब पगली के रूपेन मना लगी रई, अन्ने लेखे मना लगी। इसलिए इदी गे उपासन आयो मइय्याँ, आयो गे भी बहुत तकलीफ ख़क्खरा लगी रई। इसलिए मइय्याँ गे उपासन इन्ना आयो गे ही मइय्याँ लजकन और इदी गे 21 उपासन तोड़ार की जबरदस्त इन्ना नौ उपास इन्ना एन्देर नाम है? अंजलि बेटा गे इन्ना उपास तोड़रा लगी रई। तो लेकिन ई मइय्याँ गे तंग्यो गने बात नन्तारिदन। तो हाँ, मइय्याँ तेंगे, निंग्है नामे तेंगे। हाँ, चल, कुनो साथ बोला। सुमन। जोर से बोला। सुमन। मले मइय्याँ के बारे में बताओ, उपवास मिलो से एकर बारे में बताओ। कैसे कहत रहे, कैसे करलक से के बताओ। तो मइय्याँ के बारे में मतलब एके देखाला कि पूर्ति ननाय बेटी, न पूर्ति ननाय बेटी, ये लागला। फिर ई छउवा कहला कि एन एन्देर गे ननोन यो, पूर्ति ननर के मा ननर, आदिन एंग्यो एम्बर के नीन मेनाय, एन एन्देर गे ननोन, बाके एतना कत्था कहला। ओकर बाद में उठ के भागे हेला। तो हम खींच के ओके फिर डिसना में सुताली। सुताल बाद में हमर बड़की बेटी फिर वहाँ मंधाल उठ के भागे हेला, तो दुयो के हम सुताए दिली। ओकर बाद में तो हम उराँव बोले नहीं जाने थे और बुझत ना थे, तो दोसर कोई के हम पूछे गेली, का के एंग्यो एम्बर काहे ना दी, से हम तो नहीं जाना थी कह के। ऊ कहला कि माय बाप के कहे ना, से नहीं बुझे पारले, हम बता दिए। तो हमारे समाज में आज भाषा की बातें करते हैं, बोलते हैं, "चितरंजन उराँव भाषा के बारे में बोलिए", लेकिन माँ आज सरना में आ रहे हैं, उनको अपने आप उराँव भाषा बुलवा रहे हैं। सही बात नहीं बोला? सही, सही, एकदम सही। एकदम। मतलब उसको सिखाने की भी जरूरत नहीं है, माँ खुद बुलवा रही है। एकदम। लेकिन मैं इसलिए उराँव कम बोलता हूँ कि मेरा यूट्यूब को केवल हमारे उराँव भाषा जानने वाला ही नहीं देखते हैं, 32 प्रकार की जनजाति सभी लोग देखते हैं, इसलिए मैं ज़्यादा से ज़्यादा अपना संदेश को हिंदी में देने का प्रयास करते हैं।